सब मन के जोहार। मोर একটা ফলোয়ার্স মোকে একটা ভিডিও সেন্ড করলে আর এটা ভিডিওটা লাগে শিবসাগর কে। তো বাত লাগে এটা যে একটা ছুয়াকে রেপ হলে, বাট जोन रेपिस्टके सजा मिले लगी उटाके सजा ना मिलके उके जेल में रखा जाते। तो सोच के देखा हमनी के देश के सिस्टम कितना बर्बाद हो जाते। मैंने जो सब रेप करते उ सब के जेल में राख के खाते पियाते, पर उ सबके कोनो सजा नहीं देते, ना फांसी देते, ना उ सबके कोनो इनकाउंटर करते। पर सोच के देखा যার बेटी के संगे या যার माँ के संगे ওরকম ঘটনা होते, रेप होते, उसबे कितना दर्द में থাকি, कितना दुख में থাকি যে जान बुझ के একটা রেপিসকে জেল में रखते, फिर भी सबके सजा ना मिलते। তো মই তহিনীকে একটাই বাত বলম, তো যদি গম পাতি যে উ কে রেপ করলে না, কানুন কে দিবার আগে ওকে ডাইরেক্ট এক তো মার্ডার কর দে या ওকে এরকমে মার বা এরকমে ওকে মানে কর দে যে ও জিন্দা থাইক কে भी ওকে एहसास हुई मैंने जे মই কি একটা बेलेग भूल করলো। ठीक है, तो मोर बोले एक बात लगे, जब तक सिस्टम हमनी के चेंज नहीं हुई এই देश में, जब तक पब्लिक खड़ा नहीं हुई, तब तक ये देश के सिस्टम चेंज नहीं हुई। जय जोहार, जय आदिवासी।